सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। सुप्रीम कोर्ट कहलक कि युवा सभे के शांत करे के जरूरत है। एजेंसी सभे बरतथन संयम। बिहार के मंत्री दीपक प्रकाश बन गेलन विधान परिषद के सदस्य। अब उनकर मंत्री पद हो गए सुरक्षित। अप्रैल मई महीना में आ सका है देश भर में प्लास्टिक वाला नोट। राजगीर में स्पोर्ट साइंस सेंटर के होए निर्माण। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के वीडियो हटावे के मामला में जुकरबर्ग केंद्र से मांगलन है माफी। एगो पेड़ लगावे पर 350 रुपया खर्च होवा है। एकर रख रखाव पर 3000 खर्चा होवा है। बाकी पेड़ सुरक्षित रहा है कि न, एकर कोई हिसाब किताब न रहे। एईओ भर्ती पेपर लीक मामला में परमाणु रिसर्च सेंटर के एगो कर्मी के कैल गेल गिरफ्तार। बिजली कड़के से राजगीर रोपवे के सर्किट फेल होवे से 20 मिनट तक झूला में लटकल रहलन कैकन यात्री। ममता बनर्जी के भतीजा सांसद अभिषेक के विदेश जाए पर रोक लगल है। अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन कि होर्मुज जे न खुलल तो ईरान के भारी नुकसान उठावे पड़ सका है। चांद से टकरायल स्पेस एक्स के रॉकेट बन गए वहां पर गड्ढा। दुबई में 20 मिनट में 7 गो धमाका होयल। चीन भी अमेरिका के खिलाफ आर्थिक कार्रवाई के घोषणा कर दिलक। कीव पर रूसी हमला में 17 आदमी के है मौत के खबर। गया जी में डॉक्टर केपी यादव के 9वीं पुण्यतिथि मनावल गए। ई अवसर पर कैकन कार्यक्रम के आयोजन कैल गेल। गया जंक्शन से 22 लाख रुपया के 4.4 किलो अफीम बरामद कैल गए। इमामगंज के सलैया पहाड़ी पर देसी राइफल भेटायल। गया जी में सड़क पर जहां तहां बिखरल है कचरा, काहे से कि निगम सफाई कर्मी है हड़ताल पर। गया जी में पानी कम बरसे से धान के रोपनी पर पड़ल है असर। आओ अब कुछ खेल के समाचार। विश्व कप लेल गवास्कर जो टीम के निर्माण कैलन, उमें रोहित शर्मा भी है शामिल। 2 दशक बाद भारत लौटल राष्ट्रमंडल खेल के ध्वज। तैयारी शुरू। 2030 में राष्ट्रमंडल खेल के आयोजन अहमदाबाद में कैल जाए। दोसरका टेस्ट में पाकिस्तान वेस्ट इंडीज पर कसल है शिकंजा। बांग्लादेशी कप्तान शाकिब हसन के घर पर पेट्रोल बम से कैल गेल है हमला। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।